प्रदेश म कोरोना वायरस के कारण पिछड़ गए हे शिक्षा सत्र। पिछड़े शिक्षा सत्र ल कवर करे बर 10वीं अउ 12वीं के पाठ्यक्रम म करे गए हे 30 प्रतिशत के कटौती। कोरोना के कारण मोहल्ला क्लास नइ होए म छात्र मन ल अगस्त से जनवरी तक दिए जाही असाइनमेंट। छात्र मन स्कूल म असाइनमेंट लिख के करही जमा। एकरे आधार म मुख्य परीक्षा के परिणाम करे जाही तियार। कवर्धा जबलपुर मुख्य मार्ग म चिल्फी ले महज 7 किलोमीटर म होइस बड़का हादसा। एक ट्रक ह मारिस सरकारी चार पहिया वाहन ल टक्कर। हादसा म बोड़ला नायब तहसीलदार समेत तीन लोगन के होइस दर्दनाक मौत। सड़क हादसा होए ले बिहाव होए के पहिली ही उठिस बोड़ला तहसीलदार के अर्थी। घर के एकलौता बेटा अउ बोड़ला तहसीलदार के पहिली ही हो चुके रहिस मंगनी। कोरोना काल के कारण टल गए रहिस शादी। बाहिर ले आए दोस्त मन ल चाय पियाए बर सरकारी गाड़ी ल खुद चलात हुए लेके गए रहिस बाहिर। गरियाबंद जिला म दू नाली अउ एक कूड़ादान चोरी होए के आए हे खबर। बुर्जाबहाल के ग्रामीण मन एही बात के शिकायत लेके शुक्रवार के पहुंचिन देवभोग थाना। ग्रामीण मन के आरोप हे कि गांव के महिला सरपंच अउ सचिव दू नाली अउ एक कूड़ादान के निर्माण बर 14वां वित्त ले कर लिए हे 4 लाख के आहरण, मगर मौका म नाली अउ कूड़ादान नइ हे उपस्थित, जेकर चोरी होए के शिकायत लेके ग्रामीण पहुंचिन थाना। बेमेतरा जिला के साजा निवासी मोतीदास मानिकपुरी हे ग्रेंगिन बीमारी ले पीड़ित, इलाज करवाए बर रहिस असमर्थ। घुमंतू मोतीदास ल साजा के ललित चतुर्वेदी ह सामाजिक संस्था संग मिलके अंबेडकर अस्पताल म कराइस सफल सर्जरी, मिलिस नवा जिंदगी। जैसी शिक्षा वैसी परीक्षा के तर्ज म डाइट के परीक्षार्थी मन ऑनलाइन परीक्षा के करत हे मांग। कलेक्ट्रेट कार्यालय म अपन समस्या ल लेके कलेक्टर रानू साहू ले करिस फरियाद। कोरबा के कोतवाली थाना क्षेत्र म दिन ब दिन चोरी के घटना बाढ़त जात हे। शनिवार बिहनिया चोर मन एक हार्डवेयर दुकान अउ एक साड़ी गोदाम ल सेंधमारी करके बनाइस निशाना, जेमा दुनों जगह ले चोर मन हजारों के सामान कर दिहिस पार। ट्रक द्वारा पुलिस जवान ल रौंदे जाए ले जवान के घटना स्थल म ही होइस मौत। आरोपी ट्रक ड्राइवर ह वाहन समेत होइस फरार। भाटापारा के अंतर्गत ग्राम खपरडीह म पेट्रोल पंप के पास बिहनिया होए हादसा म बलौदाबाजार सिटी कोतवाली म पदस्थ जवान गौरी शंकर साहू के गइस जान। कबीरधाम के चिल्फी पुलिस थाना म 9 कुंटल 16 किलो गांजा करे गए हे जब्त। रायपुर डहर ले आवत एक ट्रक म भूसी बोरी के बीच लुका के रखे रहिस गांजा। जब्त गांजा के कुल 91,61,000 अउ परिवहन म प्रयुक्त ट्रक ल भी कर लिए गए हे जब्त। निजी कार्यक्रम म शामिल होए बर अपन गृह जिला पहुंचे पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह कवर्धा के बाजार चारभांठा म जनता ल संबोधित करत हुए भूपेश सरकार ल बताइस निकम्मा अउ भ्रष्ट सरकार। अपन 15 साल के पूरा कार्यकाल म 34,000 करोड़ के कर्जा, त भूपेश सरकार के द्वारा मात्र 2.5 साल के कार्यकाल म 37,000 करोड़ के कर्जा लिए जाए के ऊपर उठाइस सवाल। बाढ़त महंगाई के विरोध म जिला कांग्रेस कमेटी कबीरधाम अउ कांग्रेस युवा मोर्चा के अगुवाई म कवर्धा म निकाले गई साइकिल रैली। केंद्र के मोदी सरकार के खिलाफ करिन जमके नाराबाजी। छत्तीसगढ़ सर्व आदिवासी समाज के निर्विरोध होए चुनाव म भारत सिंह प्रांतीय अध्यक्ष त कुंदन सिंह ठाकुर युवा प्रभाग के प्रांतीय अध्यक्ष चुने गइस। राजधानी के टिकरापारा म स्थित गोंडवाना भवन म होए चुनाव म जम्मो पद बर केवल एक-एक नामांकन भराए रहिस। छत्तीसगढ़ ह कृषि विकास के क्षेत्र म एक बार फेर लहराइस अपन परचम। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के अंतर्गत संचालित कृषि विज्ञान केंद्र कोरिया ला भारत सरकार कति ले देश के सर्वश्रेष्ठ कृषि विज्ञान केंद्र के रूप म करे गइस पुरस्कृत। रायपुर के तिल्दा नेवरा ले लगे सरारीडीह म ग्राम पंचायत अउ छत्तीसगढ़ उत्थान समिति के संयुक्त तत्वाधान म यातायात चौपाल कार्यक्रम के करे गइस आयोजन। कार्यक्रम म रायपुर यातायात डीएसपी सतीश ठाकुर अउ तिल्दा नेवरा थाना प्रभारी द्वारा ग्रामीण मन ल जागरूक करे बर ट्रैफिक नियम के देहे गइस विस्तार पूर्वक जानकारी। गांव म विभिन्न प्रजाति के फलदार अउ छायादार पौधा के करे गइस रोपण। आखिर म लोगन मन ल 1500 फलदार पौधा के करे गइस निःशुल्क वितरण। जशपुर के बगीचा क्षेत्र म पिता द्वारा अपन बड़े भाई बर बाइक खरीदे ले नाराज बेटा दे डारिस बड़का अपराध ल अंजाम। धारदार हथियार ले करिस अपने पिता के हत्या, फेर अज्ञात लोगन द्वारा हत्या करे जाए के बनात रहिस मनगढ़ंत कहानी। न्यायधानी म अब 10 बजे तक बाजार खोले जाए के मिलिस अनुमति। कोरोना संक्रमण ल देखत हुए अब तक 8 बजे तक बाजार खोले जाए के मिले रहिस समय। समय बढ़ाए बर कलेक्टर आदेश करिस जारी। बिलासपुर जिला के रतनपुर क्षेत्र स्थित ढाबा मन म दारू के लगातार करे जात हे अवैध बिक्री। सूचना म रतनपुर पुलिस करिस कार्रवाई, दू आरोपी ल करिस गिरफ्तार, संग म अवैध रूप से रखे शराब अउ नकदी रुपया घलो करिस जब्त। दुर्ग म टीकाकरण सेंटर ले होइस 70 डोज कोरोना वैक्सीन के चोरी, पता चले म लाइन म लगे लोगन मन मचाइन हंगामा। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।